स्थित श्री श्री सरेश्वर महादेव पाखक चलतु आम ठाकुर दर्शन करवा आउ लास्ट को टे प्रसाद ग्रहण करी चलतु देखा ठाकुर दर्शन कर बड़ा बा पूजा कर आइले हां दीप जल्दी जोर जोर दिया जल्दी देखलु जोर जल्दी जोड़ा सीधा मो सीधा चलो
ଖାଇବୁ ଖାଇବା ଦିଆ ଡାଲମା ଡାଲମା ଡାଲମାରେ ପଚାର ହାତ ହଲେଇ ଦିଅ। ବିକାଶ ଆଉଛି କାହିଁ ଆଇଲା ପୁରା ବାସ୍ନା ସମ୍ଭାଳି ହେଉନି କାହିଁ ମନ୍ଦିର ମୋ ଫଟୋ কি স্মাইলি ଘରେ ପିଇଟା ବୁଝିପାରିବୁ कटक टोका मु कटक टोका शहर शहर टोका मु कटक टोका।